दिखाऊं तन्ने फोन? तो मेरे क्यां खातर मारण लाग रहे हो? मैं तो सच्ची तो पूछण लाग रही हूँ, किसका फोन? मेरी जासूसी करेगी के? इसमें जासूसी की क्या बात होगी? पूछूं ही तो हूँ, एक बार दिखा तो दे फोन। कुआड़िया ले, और काट दे इसकी नाड़ ने। बाद गंडासी देखी जाएगी जो बनेगी वा। मार, ले मार। तो माँ, मेरी गलती थोड़ी ना, मन्ने तो न्यू ही तो पूछी है। अब तू भी किसाए नहीं, जै इसकी नाड़ नहीं तारी तो। रोज रोज के फंड तै गला छूट जाएगा। इन्हें समझा दे। मैं तन्ने समझाऊं हूँ। इसने समझा दे, मेरा बीच में नहीं। मैं जो करूंगा मेरी मर्जी सै। या कौन होगी मेरे? पूरे ना मर जा, बता दी है। घणा शेर पाकण की जरूरत ना है ना, एक कम बिछा दूंगी, समझ गया? चला जा आड़े तै। दे इसकी नाड़, इसका खून तै भी के हाथ भरूं? को मारो तो मर्द माणस ने मारे जानते। मर्द माणस तो तेरा बस का भी ना है। चला जा तू। काले मुंह आले, चला जा, जा। तन्ने सर पे बैठा रखी माया। हाँ। ना, या गज की जात चाल है। अच्छा, मन्ने तो तू भी बैठाया था, तू कौन सी जात चाल रहा है? तू अपनी तो बता दे। मैं तो सही हूँ अपनी जगह पे। कट जा, घणा मन्ना उथला है। या आंगली नीना करे, इसने समझा। क्या तो उल्टे काम करया कर तू? हजार बार समझा ली, मत ना इसका आगे आया कर। अब तन्ने पिटण का चस्का पड़ रहा है। तो मेरी गलती थोड़ी ना माँ, मन्ने तो न्यू ही तो पूछी थी किसका फोन आ रहा है, कि इतना भी हक कोना के मेरा पूछण का? की बात ना करे, हक तो लुगाई के बेरा ना के के हो है, पर बूझी उस तै जाया करे जो मर्द माणस हो ढंग का, समझ गई? पिटण के काम मन्या करया कर। तू छता है जब हमने भी दुख होया है, कदे न्यू समझती हो यो मेरा मारा है, यो तेरे ना मारता है, सारा कुणबा का मारा है। तो माँ, एक बात बताओ, आंखी देखी माखी खाई जा के? मेरे आगे बैठे बैठे वो फोना पर बात करे जा है, व्हाट्सएप पर वीडियो कॉलिंग पर बात करे जा है। मैं मानू हूँ, अक आंख्या देखी माखी कोन्या खाई जा। फिर कह तो पोचे में इतना दम होना चाहिए, अक अगले ने रगड़ दे, और जब नहीं दम हो ना, तो फिर बेटी चुपचाप रहण में फायदा है। तो हम भी फिर तो चाहे माखी खाओ और चाहे माछर खाओ, जो किमे खाया जाओ, खाया ल्यो। अच्छा, ठीक है। यो गलत रास्ता चल रहा है, तो समझाना तो कर के देगी, के कर देगी? न्यू बता दे कि मैं यो कर दूंगी, ले तेरा साथ दूंगी। हैं? मन्ने भी बेरा है अक गलत सै, और गलत का साथ मैं भी कोने दूं। पर बेटी, रोज पिटण तै तो बढ़िया है ना चुप रहना। एक चुप सोया ना रहा करे ना, बेरा हो तो तने। और मैं तेरी भलाई खातर कहूँ हूँ ना, मेरा के है? तू उसकी लुगाई, वो तेरा धणी, चाहे दिन रात तन छेतो, मन्ने के मतलब है? पर मैं ना चाहती कोई बिराणी जाई न्यू पिटे। दुख हो है मन्ने भी। मैं मानू मेरा बेटा गलत सै, पर तेरे ते किमे कहा है ना वो, जब मेरे बर्दाश्त ना होती। बाकी तेरी मर्जी, तू के करेगी, के ना करेगी। मैं के करूँ माँ, मेरी किस घर में चाल है कि मैं पूछ लूँ तो अगला सर पावे है। इतना हक भी तो कोना कि मैं उससे कुछ पूछ सकूँ और वो मेरे तो बता दे। ना क्यों काट्या फोन, ही बता देगा? अरे तन्ने फोन की पड़ रही है, क्यों काट्या? आज बेरा कितना बड़ा खुंड बाज्या सै। वा सुनीता आएगी, जिब तन्ने फोन करा था, जिब काटना पड़ गया। अर वा जा थप्पड़ आई छे, आज तो मेरी माँ भी कुहाड़ी लेके आगी। अर बेरा के कहा, न्यू ले इसकी नाड़ काट दे। मैं क्यों खामखाई का यो पाप मेरा सर मंडवाओ सै, मैं पहले मंड दी थमने, अर मन्ने ना है पसंद। जब तो तमने भी ना, घर के जुकर कहवे है ना, नू तो करना ही पड़ेगा। इब कर ल्यो। घर के जुकर कहवे, मेरी माँ रोण लागी थी, डडाण लागी थी, भूंडी ढाल, तेरा बाप कोनी, फलाना कोनी सर पे, तेरा शर्म आनी चाहिए, नू कर दिया और वो कर दिया। और मैंने बता दी थी सारी बात, फिर भी माँ के समझ में कोनी आया। और मैंने पहले कही थी, मखा मैं उसने कोन छोड़ूं, या आओगी तो दुखी पाओगी, और दुखी पाओ सै तो। तो इब नू कद तई चाले जागा? नू कद तई चाले जागा नहीं, कोई दिन की और बात सै, उसका तो मैं इलाज बांध दूँ। वो दुखी हो गया, आप टप जाएगी, टेंशन लेने की जरूरत कोनी, ठीक है? आप टप जाएगी, नुए टप जाएगी, वा आप ब्याह का आ रही है इस घर में, ठीक सै, वा भाज के ना बड़ रही, उसमें भी दिमाग होगा। दिमाग है तो कोनी, यो तो स्वाद आ गया। दिमाग हो तो बात न्यारी सै, दिमाग कोनी। अब जिस तरह मैं उसने टॉर्चर करने लग रहा हूँ धीरे धीरे, कै तो वह खुद खुदकुशी कर जाएगी, और कै इस घर तै लिकड़ जाएगी। बस आपा दोनों एक, बस कोई दिन का एक खेल और रह रहा है। कत्ती नू समझ ले, अंत पा रही है बाजी। बाजी अंत पे बेशक आ रही हो, पर मन्ने इसा लागे है, अक तेरे घर ने है ना, वा इब छोड़ कर जाना ही कोन चाहती, नहीं तो इतनी मार खाए पीछे और इतनी बेइज्जती होई पीछे कौन रह जा? मेरे बस की तो कद्दे भी ना रही जावे नू, मेरे जैसी तो। तो या है तो सै, मैं बताऊँ हूँ, वा नहीं लिकड़े तो मैं लिकड़ूंगा घर तै। पर अपन तो दोनों इकट्ठे रहना सै। हाँ तो। मैं तेरे बिना कोन रह सकता और तू मेरे बिना। यो काम तो तू पहला भी कर सके था। ठीक सै पर। ठीक, उस टाइम सिचुएशन अलग थी, बात किमे न्यारी थी, ईब थोड़ी अलग सै। पर सिचुएशन है ना, हर बार अलग ही होया करे। एक जिसी सिचुएशन कद्दे कोनी आवे। अक इब हम दोनों कट्ठे होकर बात करण लाग रहे हैं ना, तो या सिचुएशन काल को ली बने। ओहो, तै तो ज्ञान इसा देण लाग जा, मेरे कई बार समझ में कोन्या। तो एक काम करना है, तू किते स्कूल स्कूल में लाग जा, बालकां ने पढ़ाण लाग जा, बढ़िया रुपये भी मिलेंगे, खामखाई का ज्ञान बांटेगी। मेरी भी सुन लिया कर, मैं भी किम सोच रहा हूँ। एकदम वो कहा करे, सरसम हथेली पर ही ना होया करे। जे एकदम किते किमे कांड रच दिया, तो दोनों जेल में सां। हाँ, तो मैं जितना कमाण लाग रही हूँ ना, वो मेरे खातर बहुत है। अरे। और कमाण की उम्र तेरी हो रही है, करना तो तन्ने चाहिए। देख। पर तू आप इब इतने दे दे मन्ने, इब इतने की जरूरत सै। देख, जिस दिन तू मेरे गेली अर मैं तेरे गेली रहण लाग जांगा ना, उस दिन मैं कमाण भी लाग जांगा। इब के कमाऊं उन खातर, जिन मेरी नहीं सोची। उन खातर क्यों कमाणा है? चल, तू न्यू सोचा है कि मन्ने उन खातर ना कमाणा, तो मेरे खातर तो कमा सके है। अरे। कमा ले, तनख्वाह लेकर मेरे हाथ में धर दिए। तनख्वाह तेरे हाथ में धर दूं, इब दिमाग लगा। जब मैं कमाने लग गया, सुबेरे जाऊंगा, शाम आऊंगा ना, तो तेरे ते टाइम दे ना पाऊं। और फिर दूसरी बात, घर के न्यू सोचेंगे, सुधर गया छोरा तो भाई, बढ़िया हो गया। अरे चलो, घर क्यां की यो काम भी है ना तेरा बहुत बढ़िया है। घर ने तो पूरा आराम तै ऐश मारे है, और फिर जब रुपया की जरूरत होवे है तो फिर निशा का नाम उठा दे है, चल निशा दे। पागल हो रही है, तन्ने न्यू बेरा, तेरे बिना 1 मिनट भी जी कोन लागे। तन्ने तो कह दिया एक बार, निशा कानी चाल। पागल सै के? तेरे धोरे तो न्यू आऊं हूँ कि उन बेहुदा धोरे तो पैंडा छूट जा है। हाँ, तो उड़े की भड़क है ना, मेरे धोरे मत लेके आया कर। मैं अपने आप न्यू सोचूं, बस थोड़ा दिमाग शांत रहे, कुछ अच्छी बात करे, कुछ बढ़िया प्यार। पछली गेड़ा इसा सुथरा हो गया था। अरे इब कन्ने तो एक ढाल ए मंगाई ही है, बेरा चालेगी कि ना। भाभी। हाँ, राम राम देवर। राम राम। ये पुदीना ला दिया के? पुदीना ला दिया, ले आई थी एक डाली। अच्छा। और ये इसमें ये अड़ंगा जाम ज्या सै, यो होणा ना देवा। चलो, यो तो बढ़िया सै गर्मी में। और के ले ले, कुर्सी ले ले। हाँ, लिया। आज क्यों कराने हो गए? ले चाह की कह दूं मैं एक बार। ना, चाह तो भाभी पी के आया हूँ मैं। क्यों, पी लिए थोड़ी ही? ना, ना, इब घर ते पी के आया सूं। तू बैठ। सहारा मन्ने मिल जाए। कई दिन हो गए, मैं मिल आऊं, राजी खुशी से ना रहूं। के राजी खुशी होऊं थी देवर, कोने देही तो काम बनता। पहले तो के मैं दुख्या ए करती, इब तो सरकण नै ना देते पां। एक बार दिखा के आऊंगी डॉक्टर के, जहाँ किमे हो जाएगा तो। देख भाभी, तकलीफ सै ना तो डॉक्टर ने तो दिखाने पड़ेंगे। और फिर के सारी उम्र काम थोड़ी करी जाई, के थोड़ा काम करया सै, ये तो बहू रही, छोरी रही। छोरी ब्याह थ्या दी, ये छोरी के बार बार बुलाई जा सै, अपना घर बार की हो रही है। रही बात बहू की, बहू बेचारी भतेरा काम करे है। ये तो मेरा है ना पां डटता, न्यू सोचूं एक आधा हाथ घलवा दूं, ना कती या अड़दे सी ने बैठ गई ना, तो बैठे जाएंगे। वो ये बात ना भाभी, फिर इस बात ने छोड़, मैं तो एक जरूरी बात बताणा आया सूं तने। हाँ, बोल। हाँ, मैं पहली भाभी ने बता दूं, क्यों तड़के फिर न्यू हो जा, अक बताई कोनी। तो इसी के बात होगी? इसी, छोरा हाथां म्ह तै लिकड़दा जा सै संदीप, उसने संभाल ले। के संभाल ले फिर? मेरी तो आप जान मरण मारी है। एक तो अपना वाही बात सै, घर परिवार का आदमी है, तेरे तै के लको है, बेरा तो सारी बातां का हमने भी सै। अरे जिद्दे तो आया सूं भाभी बताण ने, देख भाई होवां ने तो दूसरी बात थी, हैं? लेकिन ये जिम्मेवारी तेरी ए सै। तड़के मैं कुछ किमे कर दिया ना तो मुंह दिखाण जोगे कोनी रहेंगे, बेइज्जती हो जाएगी। तू करण की बात कहवै है, मैं न्यू सोचूं जब मन्ने बांगड़ पाड़ दिए ना, कदे और किमे ना सोच जे। इस बहू की आवे है मन्ने घणी, इतनी छोरे की कोनी आंती। ठीक है, और गलत तो गलत हो है फिर देवर, तन्ने के गलत कही है। तो भाभी एक बात बता, न्यू डरी के पार पड़े सै, न्यू मरणी है तो मरेंगे, और जै और किमे कर दिया काम तो फिर उस तै भुंडी ने बेइज्जती सै। मान लिया तड़के लेके भाज गया, फिर के कर लेगी? बेइज्जती तो घणी है, पर अगला तो या बात ना सोचता। अगला तो छाती चौड़ी करके चल रहा है। अक माँ तो फालतू बोल रहा है और भौंके है, और उन्ने न्यू ना बेरा, अरे तेरी माँ हूँ, इतना दुखी सुखी होके पाल्या है तू, छोरी ब्याही है, मेरा जी जाणै है, के छोड़ के गया था तेरा भाई? तेरे भाई ने भी न्यू दारू पी पी के इसी तिसी कर दी। और सारी जिम्मेवारी तेरे पर ही है। और मैं तो सै ना दो तीन बार पहले भी देख लिया, फिर मैं कहा न्यू ए होगा। फिर भाभी पाँच चार दिन पहले भी देख्या था, आज फिर देख्या सै। चलो। फिर मैं कहा बता दूं, कानां में काढ द्यां, ना तैं तड़के न्यू उलाहणा दे दिया रे। और देवर तने बेरा था तो बताई कोनी, जब बता दिया ना तो किमे न किमे बंदोबस्त करां रे। देवर, तन्ने भी सही करया, अक मेरे ते बता दी, अर बेरा मन्ने भी है, और किसे आगे क्यां नै जिकरा करै, आज आ लेण दे, आच्छी तरियां बैठ कै समझा दूंगी। समझ गया, उसकी मर्जी, अर ना समझ्या, जब नाश करण की राही चाल रह्या है, तो इब कौन पकड़ देगा हाथ उसका, न्यू बता दे। उसने तो खुद समझणी चाहिए। हैं? चल, कुंवारा था ना, जिब तो कोई बात कोनी। अरे, इब तो ब्याह दिया, थ्या दिया, बहू आ रही। ना, बात तो कुंवारे की भी हो है, पर मानना उसकी हो है ना। वो तो सै, फिर ब्याहवड़ की तो घणी आंट हो जा सै। कहूँ रे। हैं? ये बाहर ना गोबर खाण लाग रह्या, ये अच्छी बात थोड़ी सै। मैं तो भतेरी कह ली बर, मेरे जितनी तो कोई नकटी बीरबानी नहीं होगी, जिसने ना कही होगी। ठीक है, समझेगा, अपने हिसाब तै समझेगा, ना समझेगा तो ठोकर खा के समझेगा, और फेर अक्कल आई ना आई। ना आई, वा तो फिर तो बात चली जाएगी। अरे भाभी, तन्नै बेरा आजकल के बालकां का, कह तो मैं भी दूं, और फिर मैं बताऊं कि माजना मार दे, बाहर कोन लावैं। मन्नै बेरा देवर, आजकल किसे ती कहण का धर्म कोनी, यो तो मेरा जाया है, आजकल किसे नै छेड़ण का धर्म कोनी। इब कह दूं उनको तो तन्नै के लेणा सै, हैं? मैं किम्मी करो, किम्मी ना करो, फिर बालकां तो शर्म तो रही कोनी। इब तन्नै मन्नै शर्म आवै है। आज आ लेगा ना, जब दाऊ बिठा के बूझ लूंगा, तेरे दिमाग में के तो चल रहा है, के तन्नै करना सै। बिल्कुल बढ़िया आली क्लास ले उसकी, हाँ। जिद मानेगा, नू सै लत्ता ही भूत बत्ता तो ना मान्या करे हैं। ना, ना। अरे डूब गया, हैं? उसने खुद ही सोचनी चाहिए, तू के करण लाग रहा सै? ना सोचते फिर आजकल के बालक, तन्नै बता दूं बात, शर्म होया करती पहलड़ां कै, इब आजकल शर्म ना है। आजकल तन्नै सोचे है, और बड़ाई मानै हैं इन बातां की। और? हैं? अर नू कोन बेरा, अरे तेरी माँ सै, बेचारी देख, सारी उम्र कमाई सै, थारे खातर करण लाग रहे सै। जिसने वाए बात सै, सात फेरे कर, लेकर नर ली आया, के कसर रह जा है? और? वा भी तो अपनी होती होगी। हाँ। उसकी तो इज्जत ना करा, बाहर हांडै डडमेरे खांदे, के फायदा है इन बातां का? उसकी जिंदगी खराब करण लाग रहा बेचारी की। हैं? फिर क्यों प्रथा कराओ था? चलो ठीक सै देवर, मैं जरूर समझाऊंगी। कोई ना, ठीक सै भाभी, बता दी सै तेरे ताईं, कोई ना, आ दाऊं समझाइए। तू क्यां नै किसे का आगे जिकरा? ना, मैं किसे आगे जिकरा कोनी, तेरे आगे जिकरा करया सै। इस बात का मारया तो मैं उसने भी को बोल्या ना। ठीक सै ना भाभी? ठीक सै। हाँ, तड़कै नू ऊंच नीच होंदे, बार को लागन है। किसने समझा दूं, सारी बातां का बेरा है। समझाया उसने जाया करे जिसमें दिमाग और जो समझना चाहता हो। मेरा तो बेरा ना के पायां तळै आ रहा है। भगवान नै जाणे यो छोरा के करके छोड़ेगा अर के ना। इज्जत तो छोड़े कोन्या, इतनी तो जच ली मेरै। अरे जब भी ढाल के आदमी आके ना मन्नै समझा के जा हैं ये, हैं? उसकै कती शर्म कोन्या, तन्नै तेरी माँ नै कोई गाल बकेगा, कोई के कहेगा। ये छोरियां नै कती लोई तार दी। जय हो बाबा। सही है बेटा, हमारा अच्छा लगा, दाव ला के। मैं भी भाई का ब्याह पाछै आज आई हूँ घर नै, कितने दिन हो गए। दाव मिल ली, कई दिन खातर छोड़ दूंगा तन्नै तो। राम नै भी इसी हवा चला दी जी। भाभी। नहीं झाड़ू काढ़। हर्ष जीजी। राम राम भाभी। राम राम। न्यू कती भाज रहे हो, सरप्राइज दिया था हमने तो। सरप्राइज तो तन्नै दे दिया भाभी। नया नया ब्याह है भाभी, सुथरी सुथरी कांच की चूड़ी पहरो। और आजकल कितने सोहने सोहने चूड़े चाल रहे हैं, और ये प्लास्टिक की शोभा ना देती भाभी। अरे माँ अर बाबू कड़ै है? आदमी कर्म का ना मिल रहा हो ना, तो ये प्लास्टिक की चूड़ी पहरनी पड़े है। अर रही कांच की चूड़ियां की बात, तो कांच की पहर लियो तो कौन सी छोड़ दे है, वह भी ना छोड़ता। मतलब के हो था, तन्नै के बेरा कोन्या? पुराने दिन के भूल्या होगा वो, पुराने लक्षण सै, वो बेहूदे लक्षण ये भी करेगा, हैं? वो ये करण लाग रहा सै। थारे तै मैं नाट्या था, इसे बेहूदा का ब्याह ना करो, तुमने धक्का दे ब्याह करवाया उसका। किसी बात करो, भाई है वो मेरा। भाई सै, दिखण को लाग रहा, के खराब माटी कर राखी बेचारी की। दिखण लाग रहा, उसकी भी गलती दिखे मन्नै, फिर नू सारी बात थोड़ी ना करया करूं। तो साची बात सै, साची बात तो कहनी पड़े है। जीजी, नणदोई जी के झूठ बोलै है, इन्नै तो बेरा ना है। अर बेरा मन्नै भी है, कदे थाम नू सोचते हो अक भाई इसनै किसी बात का बेरा कोनी। भाई, नाट गया था मैं उसे टाइम पे, मानने कोनी, ऊपर होके ब्याह करया। इसे तो गोली देते तो अच्छा। हमने नू सोची थी कि वो सुधर जाएगा, पर हमने के बेरा था कि वो ना सुधरे। अर इब लागण लाग्या कि तेरी जिंदगी खराब करण में म्हारा सबतै बड़ा हाथ सै। ना जीजी, किसी बात करण लाग रहे हो थाम, अपना आप नै क्यों दोषी दे हो? यो तो मेरी किस्मत खराब है। वो क्या करें, किस्मत में भगवान ने जो कुछ दुख दर्द लिख दिया ना, वो कोई ना टाले, वो तो आदमी ने झेलने पड़या करे। भाभी, गलत ना समझिए, हमने नू सोची थी ब्याह कर देंगे तो अपनी जिम्मेदारियां का एहसास हो जाएगा, सुधर जाएगा, काम धंधा लाग जाएगा, पर हमने ना बेरा था वो आवारागर्दी ना छोड़े। किमे कोन छोड़ा वो, दारू पीनी छोड़ा सै। बस कर जाओ इबे। की बस कर जा? थम भी बटे हो उरे के, ठीक सै। अर सारी रात हाँ नी बोल्या कर आपकी। सारी रात हाँ। चुप हो जाओ। आए हाँ। मन्ने तो चुप कर देगी इस बेचारी का हाल रे, हैं? बस ठीक सै। ठीक सै, बैठाऊंगा, बैठाऊंगा तो। भाभी, तू टेंशन ना ले, धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाएगा। माँ कड़े है? माँ घेर कानी जा रही थी। चलो, चा पाणी पीवांगे, आजो, छोड़ दो बुआरी ने। ये मैं रुकूंगी और मैं आप करवा दिया करूंगी घर का काम थारे गेल्या, ठीक सै? काम कुम तो मैं अपना आप कर लूंगी। अच्छा। हे गुरु गोरखनाथ, मेरे बेटे पर रहम कर। हे गुरु गोरखनाथ, मन्ने कदे तेरे ते किमे नहीं मांग्या, बस इब ना मेरी एक दुआ कबूल कर ले। मेरे बेटे ने सद्बुद्धि दे दे, मेरे बेटे का घर बस जा। जितनी भी उसमें बुरी, जितनी भी उसने गलत काम आवे हैं, सारे दिमाग में ते काढ दे। मेरी बहू ने बढ़िया तरियां अपना ले और अपना घर बसा ले। इस ते फालतू में कदे माँ, देवी देवता आगे आके ने कोई पोता मांगे, कोई पोती मांगे, कोई बालकां की नौकरी मांगे, कोई ब्याह सगाई, के मांगण लाग रही है? बेटी, पोते पोती तो जब होंगे ना, जब मेरे बेटे का ढूंढ बसेगा। पर मेरा बेटा तो उन राह पर चाल रहा है, जो कोई तो न्यू कहा करे नाश, और वो सवा सत्यानाश करके पैंडा छोड़ेगा। इब इस ते फालतू तो मैं भगवान ते के मांगूं? माँ, जो कर्म में लिख रहा है ना, वो होवेगा। भगवान के करेगा? उसने खुद ने सब कुछ लिख के भेज रखा है। जब भगवान कहा करे ना, इंसान ने बनावे है, तो उसका कर्म का सब कुछ हाथों हाथ लिख दे है। और तू खड़ी हो उरे ते, उरे ना पहले। आज उसने काम तो ऐसा कर रखा है। किसा कर दिया आज काम? तेरा चाचा नहीं है? आज उसने देखे हैं वह किसे टींगरी गेल्या। किसी बात करे है माँ? हाँ, और वो झूठ ना बोलता, किते न किते सच्ची बात है या। माँ, मेरा आज भाई, आज ना देखा। माँ, उसमें लाख बुराई है, मैं मानूं, पर वो ऐसा कोनी। उसका ब्याह हो रहा है। हाँ, तो के कदर करे इसकी? थप्पड़ां चटुआं तले राखे है ना, चप्पलां तले राखे है हमेशा। जी में वो मार दे बेचारी का। सारे दिन फोनां पर बात करी जा उसकी स्यामी वीडियो कॉल कर करके ना। और आज ना देखा तेरे चाचा ने, 10 दिन पहले भी उस टींगरी गेल्या देखा था। माँ, अगर ऐसा है तो आपां कुछ नहीं कर सकते इसमें। वो उसके कदे आगे चाल के अगर उसके कदे समझ में आओगी ना कि या चीज गलत है, तो भाई खुद ही सुधरेगा। आपां कर के सकां? हाँ। कर सकां ना। के कर सकां? आज आ गया ना, कह तो वो नहीं और कह नहीं। गलत बात है। मैं उन्हें जान ते मार दूंगी, बस कहानी खत्म कर दूंगी। ऐसा कुछ नहीं करया कर। पर माँ, मैं न्यू कहूँ, बात ना ना बढ़ावा। अगर ताऊ कुछ बता के गया है, तो घर की बात सै। ताऊ पाछे कोन्या था, वो तेरा काका है। हाँ, कोई बात कोनी, चंद्रपाल काका ना। हाँ। हाँ, तो कोई बात कोनी, वो कह गया, कह गया, पाछे सुलटांगे। तेरा घर ना बटेऊ आ रहा है, उसके आगे तू ये बात करेगी, के इज्जत रह जाएगी अपनी? उसने तो पहले इन बातां का बेरा कि ब्याह क्यों करया था, और ब्याह तै पहले के छड़ दम उतरा था। तू नू देख ना, आज उसके आगे ये बात होगी माँ, मेरी मेरे धणी आगे कती इज्जत नहीं रहेगी। वो नू सोचेगा कि इनके घर में रोज के ये रोले रपदे हैं। तू बता, अगर काल ने सासरे किमे बात हो जाएगी, वो तो भाज के कह देगा, या कौन सा इज्जतदार खानदान की आ रही, इसका तो भाई सा है। तू एक बात बता, तू तो अपने बारे में सोचे है, अरे उस बहू के बारे में कौन सोचेगा? वो दिन रात पिटे है। मैं उसी के बारे में सोचूं। आज आज सै मेरा धणी, तड़के चल्या जाएगा, तड़के बात कर लेंगे माँ। चल ठीक सै, घरां चल। तौली तौली रोटी पाणी पड़ेंगी, या तो बारिश का मौसम हो रहा है। चून भी दे। अरे, उरे ना। हाँ। कितनी नाक कटवावैगा? कितनी के नाक कटवाऊंगा, के हो गया? सब बात तो रही। तन्ने कोनी बेरा के हो गया? हैं? अक थप्पड़ खागा, जान तै जागा, के करेगा, न्यू तो बता दे एक बार। ना जान तै जाऊं और ना मन्ने थप्पड़ खाणे। मेरा न्यू ही जी कोन करे घर आण का। कोई बात ना चीत ना, खामखा लेके राशन पाणी चढ़ जा है। बाहर ते तो रही जाण आली, जिधर तू जाई जा सारी हाण। के बोलण लाग रही माँ? तू बता, तू के बोलण लाग रहा है? शर्म कोनी आंदी? माँ, तन्ने शर्म आणी चाहिए, के बोलण लाग रही तू? तन्ने ना आवे शर्म थोड़ी बहुत तेरे सै? अरे बाहर के हमने न्यू बतावेंगे के फलाणी गेल्या था, आज ढिकड़ी गेल्या था। मैं भी न्यू कहूँ, के पायां तले आ रहा है ये छोरा, क्यां तै बहू की इज्जत ना करता। अरे ये दिन दिखाण ती पैदा करया था के तू मन्ने? पैदा करया था, बाहर के तड़कै नै बेरा ना के आके कह देंगे। अच्छा। तो मान लेगी? मान लूंगी, क्यों? बाहर के तो बेरा ना के के कही है। बाहर क्यां ने तो बेरा ना के के कही है, मेरे तो, मन्ने तो कोनी मानी कदे। मन्ने तो न्यू बेरा मेरा घर ठीक सै, बाहर क्यां ने बेरा ना कौन गंदा और कौन अच्छा बताया है। अच्छा। हाँ। जुबान ने संभाल कर रख। जुबान ना माँ। तेरे आगे काम आवेगी। काम। कदे न्यू सोचता हो अक मैं न्यू बण्या हांडी जांगा अर किसे नै बेरा ना पट्टैगा। बहू है वा तेरी, फेरे ले रखे हैं उसकी गेल्या। हाँ, तो फिर मैं के उसनै माँ बणाऊं सूं के? बहू है, अपणी बहू की जगह सै। अच्छा। सर पर चढ़ के नाचेगी। तमीज सीख ले। तमीज सीख ले, वा। मैं नहीं, उसनै सिखा तमीज। तू आपे में कोन्या, मन्नै बेरा है तू कित बोल रहा है। आपे में? और क्यां में सूं मैं? हैं? ओए माता है तो। छोरा, कति प्यार तै समझाऊं हूँ, कह तो माणस बण ज्या, अर ना तो फिर मैं अपणे आळी पै आगी ना, तो मैं भूल जांगी कि तू मेरा बेटा है। समझ गया? इब के मैं कोए जानवर सूं? हाँ। माणस ए हूँगा। एक तो तू ढंग तै बात क्यां तै ना करता, हैं? क्यां तै ढंग तै बात ना करता तू? के चाहवै तू म्हारे तै? ढंग तै बात थम कोनी करदे मेरे तै, ना तो मैं ढंग तै बात करणा भी जाणू हूँ, सारी चीज आवै है, पर ढंग तै बात थम करो ना जिब। के बात होगी माँ? चुप। तू तो बिघन की जड़ सै, और कौण सै? या क्यों है बिघन की जड़? और? बिघन तो तन्नै पैदा कर रखा है। इसनै बो रखा बिघन। हाँ। जिब तै बोलै है, तन्नै के प्यार तै किमे पूछणा तो सै कोनी, सीधा राशन पाणी लिया, ऊपर चढ़्या, टै, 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 टै। तो ये मन्नै के कर दिया? मन्नै कुछ कही थोड़ी। भाभी, तन्नै किमे ना करया, म्हारा ए सिक्का खोटा है। भाई, तू तो थोड़ी बहुत शर्म लिहाज कर ले। ब्याह दिया, थ्या दिया, तेरे पै इब घर कोनी संभलता के? तो बेबे, मन्नै घर संभाल राख्या है, ठीक सै? संभाल राख्या तन्नै? तेरी माँ अर तेरी बहू तो तितर बितर हांडै, तन्नै कौन सा घर संभाल लिया? तितर बितर हांडै है ना। के ना भाई, तेरी शिकायत लगा लगा के जावै हैं। रोळा तो यो है, बाहर के आवैं हैं। यो तो मन्नै मेरा दिमाग खराब करे है बेबे। बाहर के तो तड़कै नै बेरा यो बाहर के देंगे। जागा। अच्छा। यो बाहर क्यां धोरै जाण लाग रहा है? साफ साफ कहण लाग रही, तू फोन ना बतलाओ, बात कर, छोड़ दे भाई। मेरा काम है, मैं काम धंधा ना करूँ के? बिजनेस करे भाई? 70 ढाल के हैं। कौन सा बिजनेस है? रफी करता हूँ, कमाई करता हूँ, उड़ता है। तो कौन सी क्या ना बतानी है? 70 ढाल के कमाई। रांडां धोरै तै आवै कमाई। माँ, यो गंदा फितूर तो तन्नै इसके मन में भर राख्या है, कई इसनै तेरे मन में भर राख्या है। अच्छा, हम गंदे हाँ। फितूर दूसरे का मन में भरे जाया करै, या दिन रात तेरे धोरै रही, इसनै बेरा कोनी तू किसा है, अर हमनै ना बेरा तू किसा है। मन्नै बेरा है बेबे, कौण किसा है। तो पर मैं मेरे हिसाब तै रहण लाग रहा हूँ ना। मन्नै मेरी जिंदगी में इंटरफेयर चाहिए कोनी किसे का। ठीक सै, मैं आऊँ हूँ, इन्नै सारी चीज मिलै है, पर या जरूरी के लिकड़ै तोड़ै। जब खसम का लाड प्यार ना मिला तो के चीज जागा करेगी? हाँ, न्यू बता दो ना। इसनै मैं गोदी ठाए हांडूं, सर पे बैठा लूं। ओ हो हो, जिब तो हो गया लाड प्यार। इसनै क्यों बिठावै, घणी है बाहण बिठाण नै। बेबे, तेरा आप दिमाग चाल गया दिखै, ठीक है? भाई, तन्नै शर्म करनी चाहिए, तेरी बाहण, तेरी माँ, तेरी लुगाई। अरे तन्नै इन सब का ध्यान रखणा चाहिए, तू किसे और का ध्यान राखै है? मैं किसे का ध्यान कोनी रखदा, अर मन्नै ना रखण की जरूरत। ना तो यो बातां नै ऊपर आण देवै। देख भाई, सीधी बात है, झूठ बोले तो खुद खातर बोले ना, तेरा आपां नै तो बेरा है, तेरे भीतर के चाल रहा है। मेरे भीतर चाल रहा है, मन्नै बेरा है ना बेबे। तै भी दादी ना बणै, 2 दिन खातर आ रही है ना अपणे। ना बोला, ठीक है। मैं कहूँ ना भाई, थारा 2 दिन खातर आओ तो भी थारा सुख शांति बस तो फिर क्यां खातर आया करै? खामखां ही बिघन बोवै है। क्यों कोनी आऊं? तेरा बाप का घर है। हाँ, यो थारा घर है, यो इसका घर है, यो इसका घर है। मन्नै इस घर में रहणा ए कोनी, एक तलाक तै बिघन बो राख्या है। अरे वो सर पर चढ़े सै। हाँ, तो तू क्यों रहेगा? हाँ, तो बस तो। तेरे तो ठिकाणे भतेरे हैं। अरे ठिकाणे मन्नै कमा राखे सैं ठिकाणे। देख लिया। न्यू कोनी आवै। माँ, रहण दे ना तू। क्यों इस तै कहण लाग रही है? भाई, रहण दे, कित्ते कोन जाणा, क्यां खातर जावै है, यो घर रह तेरा। अर रही बात मेरी, कोई बात कोन भाई, मैं तो चली जाऊंगी आज उल्टी, पर अपणा घर बसा ल्यो, क्यां खातर जावै म्हारे ऊपर घर छोड़ के? क्यां तै चली जागी? वाह बेबे, मन्नै कोनी रहणा तो कोनी रहणा, धाप लिया मैं थारे ज्ञान, रोज के रोज ज्ञान, ज्ञान। भाई, घर क्यां छोड़ के जागा कड़ै, न्यू तो बता दे। मन्नै घणी जगह। ठिकाणे घणे हैं। हाँ, ओहो। मान तू इस बात नै। माँ, वो चल्या जागा, उसका के होगा? तो यो तेरे का हाथ रुक जागा के? तो तू इसा भल्ला ला रही है। अच्छा, इसनै? रुक जाऊं तो फायदा के है? सारी हाण टै, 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 इस घर की कलह खत्म करो। तमनै न्यू बेरा है, रिश्तेदार आ रहे हैं, क्यों जात देण लाग रहे हो? तड़कै भी हो सकै थी ये बात, परसों भी हो सकै थी। हम रिश्तेदार तो गया तेरी बाट देख के। रिश्तेदार की चिंता ना कर, अर तेरे रिश्तेदार की शर्म कोन्या है, इतना भला ना बणै तू। हाँ, तो मेरै शर्म कोन्या ना? ठीक। तो मेरै क्यां की शर्म कोनी? न्यू बेरा था रिश्तेदार घर आ रहा है, उसकी रोटी टुक्का खुवाणा है, आया यो टाइम पे। ओहो, रोटी टुक्का रिश्तेदार ना, बड़ी बहू सै, न्यारे खुवाणे पड़ेंगे। ठीक सै, मैं सर में दर्द करै मनी, थम इस घर नै अर इस थारी बहू नै सर पर धर के नाच लियो। संदीप डटै ना 1 मिनट भी आड़ै। उरै नै आ। रहण द्यो, कम से कम थामे समझदार हो तो थामे समझ ल्यो। थमनै बेरा है कि थारी बात कोनी मानना यो। छोरी बटेऊ आ रहे हैं, इनकै आगै तो कलह मत ना करवाओ। के ना मानूं, क्यूकर देख ल्यूं, ढूंढ का नाश कर दिया इस छोरे नै जमा। क्यां जोगी ना छोड़ी मैं। तो माँ, एक बेटी तै भी जाऊंगी मैं, देख लिए यो हाल रहा तो। एक दिन का काम कोनी माँ, रोज का काम हो गया। कोई बात कोनी, आपां नीची खींच लेंगे तो छोटे बाप के कोनी हुआ। आज नहीं तो काल ठोकर जरूर लागेगी इसकै। कितना नीचा खींचेगी? माँ, मन्नै अपणा घर बसाणा है अर अपणा घर बसाण ती मैं कुछ भी कर सकूँ हूँ। थम तो मेरे गैल खड़े हो ना। छोरी नै देखूं मैं। हद कर दी इस आदमी नै तो। किसे की तो मान ले। चल मेरी बात ना मानो, आपकी भाण की तो बात मान ही सके है, या के रोज रोज आके खड़ी होवै है। आज आई है कै सालां में, आज भी कहना नू ए रुआ दी बेचारी। के हो गया, नू क्यूकर मुंह फुला रहे हो? मुंह के फुला रहा, तै कह्या करदी ना के थम उस घरबास तै कद पांडा छुटाओगे, कद मेरे गेली रहोगे। मैं उड़ै तै पांडा छुटाया, मैं घर लिकड़ आया उस घर तै। तू सारी हाण का तो बहम हो रहा था, सर पर चढ़ने थे, कदे किमे कह, कदे किमे कह। फिर पैंडा छुटा के आए हो तो के इब उल्टे कोन जाओगे उस घर में? एक तलाक तै जाऊं कोनी, ठीक? इब तो बस आड़े रहूंगा, तेरे धोरे। तो मेरे धोरे? के बात है? तै भी नाटदी हो तो बता दे। बात किमे कोनी, वाए बात सै, घर तै नू लड़ाई करके आए हो, तो काल नै किमे बात होगी ना, तो सारी बात मेरे ऊपर आ जाएगी। तेरे ऊपर आ जाएगी, मैं छोरी कोनी, छोरा सूं, अर तू छोरी है। तेरे ऊपर आ जाएगी बात। अर जिन तै मैं नाता नहीं रखना चाहता, क्यों उनका जिक्र करे तू? मेरा पहले दिमाग खराब कर रखा सै। तो और वा मेरी भाण और आई है, वा और ज्ञान बांडै है। और वो एक बुड्ढा अपनी खबर दे के आया घर नै। बूढ़ा? हाँ, सै एक म्हारे पड़ोस में, लुगाई भी ठीक उसतै, लुगाइयां तै भुंडा सै, चुगले चाटे करदा हांडी जा सै। घर नै उन्हें टूक मिलै कोनी, कदे किसे का, कदे किसे का। वा खरामाटी करूंगा उसकी तो। जिस दिन थ्या गया, जाके घर नै नू बता के आया है कि नू नू छोरी धोरै खड़्या था, दिख गया वहां किते बुढ़ले नै और करदा के हांडै है, पत्ते चाट। जब भाई कह्या करूं, अक थोड़ा ना बैठण का ढंग अर इसा हो थोड़ा बहुत, अक हाँ, कितै ना बेरा लाग्गै हम कड़ै बैठे, सेफली जगह देख लिया कर, पर ना तो ऑन रोड बात करनी ना। होगी नी सेफली जगह, सही है। उन तै पांडा छूट गया मेरा, चाहे किम्मे कही जाओ, किम्मे सुणी जाओ, मन्नै उन तै कोई मतलब कोनी। ठीक सै, कोई मतलब कोनी तो इब आए गए तो इब धक्के तो के मारूंगी, रह जाओ याड़े। के बात है? तै बोझ मानै है के? बोझ आली बात कोनी। के आड़ै रह के और कमाऊं कोनी, कमाऊं भी गा, इब तो पांडा छूट गया उन तै। हाँ तो ठीक है ना फिर, थारा घर है, रहो आराम तै। हाँ, नू बोलै ना, धक्के कोनी मारूं, तै भी उन बरगी बात ना करया करे। तेरे ऊपर तो आया हूँ मैं वो घर छोड़ के, और फिर तू ही नू बोलै है। जब मैं उन बरगी बात करण लाग जाऊँ ना, तो पहला ही दरवाजा बंद करे रखूँ मैं। हाँ तो बस, तो टेंशन ना ले, इब तो बस अपनी लाइफ अपने तरीके जीवांगे, ना किसे की चिक चिक बाजी बस बंद होगी। ठीक सै, चिक चिक बाजी बंद होगी तो वही बात सै, तेरी माँ तो बाट देखे। हिमांशी। आजा बेबे, के करण लाग रही तू यो? ये खोरे फोड़ूं थी। और ठीक सै? हाँ, ठीक सूं, तेरी बता। मैं भी ठीक सूं। के ठीक होवै थी ना, मैं पिटण लाग रही अपनी। खरामाटी करके धर राखी, बाबू नै लेण भेजी हूँ, तू चाल, कोनी रहणा तन्नै उरै। हिमांशी, के बोलण लाग रही है तू? अर नू अचानक क्यूकर आगी तू? बाबू नै लेण भेजी हूँ, क्यां खातर? अचानक लेण आई हूँ तन्नै। तेरी खरामाटी कर राखी उरै, अर उसका बेरा ना वो कित पड़्या है। हिमांशी, जै नू लेण आई है ना, तो देख मैं ना जाऊँ। अगर राजी खुशी कोई काम हुआ नी और कोई खुशी हुआ, तो 100 बार भेज देगी मेरी सासू। अर इब भी मेरी सासू भेज तो देगी, पर मैं ना जाऊँ छोड़ के। तो तन्नै आड़ै कौन सी खुशी मिलण लाग रही? उड़ै खुश तो रह लेगी म्हारै गेल। उड़ै जाके कौन सी खुश रह जाऊंगी? अर एक बात बता, आज इसनै छोड़ के चली जाऊंगी, तो कौन सी मैं घर बसा लूंगी? जब एक जगह तै खुशी ना मिलै, तो दूसरी जगह खुशी मिल सकै? तो अपणे घर में खुशी तो मिलेगी, उड़ै तो चाल। उड़ै कै दिन रह लूंगी? वो कह्या करैं, छोरी की बाप के घर नै पार ना पड़्या करै, अपणा ही घर अच्छा हुआ है, चाहे दुखी राखो चाहे सुखी राखो। अर इतनी विश्वास मन्नै जरूर है कि आज नहीं तो कल हिमांशी सुधर जाएगा। इतने दिन तो अकल आवेगी। इतने दिन हो गए वो आया तन्नै, कितने दिन हो गए उसकी बाट देखते, अर वो इब तन्नै आस है कि वो काल परसों आ जाएगा। कोई बात कोनी, आदमी नै भरोसा रखणा चाहिए, तो मन्नै पूरा भरोसा है आ जाएगा, छो में गया है, कोई बात कोनी। मैं कोनी मानूं बेबे इस भरोसे नै, मैं तो तन्नै लेके जाऊंगी। पागल ना होया करै, ठीक सै, छोटी है, छोटी बन के रह, घणी बड्डी ना बणै, ठीक है? घणी समझदार होगी दिखै तू तो। फेर समझदार की बात करूँ ना कि बेबे, तन्नै मैं दुखी कोनी देख सकती। बेरा मन्नै कि तू मन्नै दुखी ना देख सकती, तो मैं बहुत खुश हूँ। शुक्र मना कि देख मेरी सासू बहुत अच्छी है। मौसी तो बढ़िया ही, मैं गई जब कितनी इज्जत करी है मेरी, पर उस जीजे नै देख के मेरा तो माथा ठिणक जा है, आण का जी कोनी करता इस घर में। कोई बात कोनी, वो कह्या करै नी कि आदमी के उल्टे लाग रहे हो ना, जब कुछ ना दिख्या करै। और जब अगर मैं छोड़ के चली गई, कल नै उसके गेल कुछ गलत हो गया, फिर? बेबे, इसा बेरा होंदा ना तो तन्नै इस घर में ब्याहंदे नहीं। हिमांशी, पहले किसे नै बेरा होवै है कि वो आदमी अच्छा है कि बुरा है? वो तो बाद में बेरा लागै है कि वो आदमी किसा है। अर इब जिसा भी हो, आखिरकार है तो घर आला। फिर आ गया वो। इब कितने दिन सुनीता बाट देखेगी? मैं तन्नै कितना समझाऊं, मौसी गेल भी पार ना पड़े। वो कोनी आवे, उसके लक्षण ही इसे हैं। कोई बात कोनी, इब आड़े देख मौसी अर मैं दोनों एक दूसरे की सहारा तो बन रही हां ना, नहीं तो मैं भी चली गई तो उस बूढ़ी लुगाई का कौन है? मेरे सिवा अब नू बता दे कौन है? बेटा है, वो सै इसा निकम्मा। और वो बेटा मौसी ने पटा लेगा तो? किमे ना कहवै। कोनी, माँ टेंशन ना लेवै, बाबू ने नू कह दिए बेबे कति ठीक सै, ठीक है? और आज नहीं तो कल सब बढ़िया होगा। तू भी बेबे, बाबू बेबे ठीक करया था ना उस दिन, यो फैसला ले लिया, तू मेरा गैल ना आई तो तेरा घर बस गया। देख लिए। बाबू ने लेने भेजी थी मैं, बाबू तै के कहूंगी जाके, मैं भेज दी उसने। मैं कर लूंगी बाबू तै बात, ठीक है, टेंशन ना लेवै। चाय पानी पियाएगी ना? चाह कहण तो लाग रही, मौसी ने इतनी बढ़िया इज्जत करी मेरी यार, तू इनमें अपनी किस्मत फोड़न लाग रही है। कोई बात कोनी, कदे न कदे तो किस्मत जागेगी। मौसी, मेरी भाण तो भोली है, वा तो जांदी कोनी, वा तो नू कहे मैं सारी जिंदगी मेरी सासू के गेल बिता लूंगी, पर तू उसका भी तो जुगाड़ कर ले किमे। बेबे, कहो तो तू ठीक सै, फिर के जुगाड़ कर ल्यूं? इब डांगर हो तो जेवड़ा घाल द्यूं, माणसां के के जेवड़े घालना है। मौसी, तू तो माँ है, डरा धमका के, लड़ झगड़ के, कुकरे तो ल्या सकै उसने घर ने, पर वा तो उर की बहू रहगी, वा तो जा भी ना सकती बाहर ने। तू के सोचे है, मन्ने डराया धमकाया ना है, मन्ने सारे बाजे बजा के देख लिए, वो ना मान्या। अर बेटी तू कहवै है, तो ले एक थप्पड़ चट्टू और मार के देख ल्यूं, देखां उस तै बात बनती हो। पर न्यू कहा करे, आख्यां तै जो नहीं डरता ना, वो क्यां तै ना डरता। वो कती जमा अपनी नकेल काढ रहा है। मैं करूँ तो करूँ के? कर क्यों ना सकती मौसी, सब कुछ कर सका है। कानून का सहारा ले, एक लुगाई के होंदे हुए दूसरी लुगाई के धोरे रह है। मानसी, रहण दे ना, तू माँ ने क्यों बुरी बनाण लाग रही बेबे? वो कहा करें, जिसका पूत कपूत होगा ना, वा माँ किमे ना कर सकती। अर इस बात में ना माँ ने ना कहवै, मैं ही कोशिश करके देखूंगी, जो समझ जाएगा तो एक बार मैं जाऊंगी। या के गलत कहवै है बेबे, या भी सही ए कहवै है। तो माँ, आज ताईं तो हमने कोशिश ना करी है, बतेरा समझा लिया, समझा है, मानी एक भी बात थारी? तेरी मान ली, पीट पीट के तो चुप करवा दे तने, किमे ना कर सकती तू भी। कोई बात ना बेटी, मैं देख लूंगी। ना माँ, थम रहण दो, मैं ही चली जाऊंगी एक बार, मैं कर लूंगी बात, थम रहण दो। ठीक सै, देख ले क्यूकर सुधर जा बस। मौसी, तू भी चली जाइए गेल, मान जा तो। ठीक सै बेटी, मैं भी चली जाऊंगी, के करूं? चाहवै है तू, बस लेण दे मेरा घर, क्यां खातर उजाड़न पर तुल रही है तू? तो मैं क्यों उजाड़ू हूँ? अगला आ रहा है, मन्ने तो बुलाया कोनी। तन्ने बुलाया जब भी तो आया है। नू किसी आदमी की हिम्मत कोना पड़ती किसी का घर न जाण की और किसी लुगाई ते बात करण की। तू बात करे है, तू बुलावा जब भी तो आवा है वो। हाँ तो अगला बात करे तो मैं भी करूंगी ना बात। और रही दूसरी चीज, अगर तेरे ने इतना प्यारा लगा है ना, तो अपने ने धोरा रख ले भाई, आने ना दे भाई उसने। लगा जब भी तो आई हूँ मैं लेण ने। तो बेबे, क्यां खातर किसी का घर में जाके डालण लाग रही है? बस लेण दे। हाँ तो ले जा, अगर तेरे ते ले जाया जाता हो। तू ले जा। मैं थारे बीच में ना अड़ रही, ठीक सै? अगला खुद आके आड़े रहण लाग रहा है। मैं उसका तेरे के ढाला धक्के तो मारूं कोनी, अक आड़े ते भी लिकड़े। मन्ने धक्के मार दिए। कोई सी लुगाई कोना जो अपना आदमी का धक्के मारेगी। रहण दे, धक्के ना मार राखे। उदन आया था ना, उदन न्यारा बेरा लागा था। धक्के मार राख्या, के कर राख्या है। खुद तो उसने जीण कोन देती, इब कम ते कम उसने आड़े तो जी लेण दे। आड़े भी पाछा पाछा आली मुंह ठा के ने तू। बेबे, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, मान ले मेरी बात और भेज दे मेरे गेल्या उसने। तू कह दे, अगर तू कह देगी ना तो वो मान जाओगा। अच्छा, मतलब तू उसका ब्याही आ रही है, वो तेरी कोनी मानन लाग रहा, तो मेरी मान लेगा? मन्ने तो उसकी गेला सात फेरे ना ले रखे। सोच के देख, जब वो तेरी कोनी मानन लाग रहा, तेरी गेला तो उसने पूरे अग्नि के गेला चक्कर काटे होंगे। तो मेरी बात कोनी मानता, पर तेरी जरूर मान लेगा। एक बार तू कह के तो देख, अगर मेरा घर बसाव है ना, तो तेरा हाथ में है, तू कह सके उसने प्यार ते। मन्ने तो बतेरी बार समझा लिया, मन्ने तो पहला भी कही थी, अगर तेरा नहीं पसंद है वा छोरी तो ब्याह मत करे, तलाक ले ले उसका, अगर आ भी गई तो घर में। लेकिन अगला ना, जब तू है खूंटा गाडे बैठी है तो अगले ना तो एक ऑप्शन उठाना ही पड़ेगा। इब या तो याड़े रह ले वो, या उड़े ढंग तै सुख शांति तै रह ले। सुख शांति तै उड़े तू रहण कोनी देवे, आड़े आ गया, आड़े पीछे पीछे आ ली। एक लुगाई होके एक लुगाई का दर्द ना समझ सकती। चल, मेरा दर्द ना समझे, अरे कम से कम उसकी बूढ़ी माँ है, उसके बारे में तो सोच ले। वा रोण लाग रही है एकली उड़ै। किसका दर्द समझ लूं मैं? मन्ने भी उसतै कही थी अक मैं तेरे बिना ना रह सकती, मत ना करे ब्याह। फिर उसके घर क्यां ना मान ली थी, ना पसंद होते होड़ भी लिया ही ना तने। कर रही है ना अपने मन की, के हाथ लाग रहा उसके? चला गया छोरा घर छोड़ के ने, इब हांडा है उसने, आ जा बेटा घर ने। आजा बेटा घर नै। तो ईब तो कह दे तू, ईब तो बकस दे तू, ईब तो छोड़ दे उसका पिंड। तो मैं कड़े तै पिंड छोड़ दूं, मैं पकड़ रही हूँ के उसनै? तन्नै किते दिखता हो तो ले जा, मैं तो रोकती कोनी। पर नू समझ ले, तेरे गेला जाणिया होणा चाहिए। जब अगला नहीं जाणा चाहता ना। कोई नहीं जाण दे जब, कोई ना जाण दे जब कित जावै आदमी। नू तो देख ले, एक बसा बसाया घर उजड़न लाग रहा है सिर्फ तेरी वजह तै। हाँ। सिर्फ तेरी वजह तै उजड़न लाग रहा है। एक बार तू नू कह दे, तू अपणा घर नै चल्या जा, तो उसकी इतनी हिम्मत कोना कि वो कोना जावै। सही कहवै है, गेर दे यो ब्लेम भी मेरे ऊपर है। अक मैं ना कहती उसनै, मन्नै भी शौक कोनी किसे गैर मर्द की गेला रहती आणा, ठीक है, जिसका मन्नै नू बेरा प्रथा हो रहा है, मैं भी शौक में ना रह रही। अगला आड़ै आ रहा है ना, तो मैं तेरे की ढाला धक्के ना मारूं अर ना उसकी माँ की ढाला। अक जो उसनै मैं घर तै लिकड़न पे मजबूर कर दूं। दूसरी बात, एक दूसरे तै प्यार करां हम, जबरदस्ती मन्नै रोक ना राख्या वो। उसका जी करेगा तो वो आड़ै रहेगा, ना जी करेगा तो वो जा सकै। ठीक है, मन्नै किते आड़ै बंधन में ना बांध राख्या। अर जब तन्नै इतनी मेरे तै बताए दी अर इतनी दोषी मैं बनाए दी ना, तो एक बात और सुन ले कान खोल कर नै। कुछ कुछ दिन जा है, हम ब्याह भी करांगे अर कट्ठे फिर इस्से घर में रवांगे। ठीक है, जा सकै इब। म्हारे बीच में तू आई थी, ना कि मैं। वो तन्नै पसंद ना करै था, मन्नै पसंद करै था, मेरी गेला रहणा चाहवै था, लेकिन उसकी माँ की जिद के कारण तेरी गेला उसनै सात फेरे लेणे पड़े, तेरी गेला उसनै रहणा पड़्या उस घर में। तन्नै ल्याया वो ब्याह कै नै, नहीं तो आज जित तू है ना, उड़ै मैं होती। अर मेरे तै कहवै है अक मैं लुगाई का दर्द ना समझ सकती। मेरे तै पूछ के देख, मेरी गेला के बण रही है। मैं तो ब्याही भी कोनी गई उसकी गेला। के बात, चालणा कोनी थमनै घर नै? कौन है तू? अर आड़ै करण के आ रही है? मन्नै कोनी पिछाणदे कि मैं कौन हूँ? थारी घरआली हूँ और थमनै लेण आ रही हूँ, और के करण आऊँ थी आड़ै? लेण आ रही, मैं बालक सूं कोई? अर घरआली, घरआली तो तू मिली होगी, हैं? 10 के दही बरगा राह पड़्या। के रह बेटी? जिब के गोडे टूट रहे हैं मेरे तो। रवै के था माँ, नाट गया वो तो, पिछाणन ते भी रह गया। सीधा नू कहवै कि कौन है तू, मैं ना जाणता तन्नै। बस बेटी, माड़ा मन ना करै। अर माड़ा मन तू के करेगी? उन्नै कहे जोगे छोड़े कोन्या। इब तो एक हथियार बच रहा बस म्हारे धोरै आखिरी। जाकर उसकी रिपोर्ट दे दे। माँ। बस माँ माँ हो रही है। पागल हो रहे हो के तम? तम नू कहो के रिपोर्ट दे दे। चल मान ली थारी बात कि मैं रिपोर्ट दे आऊंगी, थाने तहसील कर ल्यांगे उसनै। चल आपां पुलिस की धमकी दे के घर नै ले भी आवांगे, तो वो पहले की ढाल रह लेगा? प्यार प्रेम तै कोना रहवै माँ, रिश्ते दिल तै बण्या करें, ना कि जबरदस्ती। फिर इब तो चली जाएगी फिर छोड़ कर ना? ना माँ, किसी बात करण लाग रही, मैं किते कोनी जाऊँ। रखूंगी क्यां के सहारै? तू बेटी बना के तो राख सको नी, इतना दिन भी तो रहने लाग रही। बेटी बन कर रहने लाग रही है, बहू तो कदे बनी ए कोन्या। तो मैं बेटी बन के रह लूंगी। मन्नै किते तू ना दे, मैं दूंगी रिपोर्ट उसकी। ना, तमने या बात मेरी माननी पड़ेगी। किते रिपोर्ट कोनी देणी माँ। तू रिपोर्ट दे के चलो उसने लिया आओगे जबरदस्ती, तो वो रह लेगा के, राजी बोल जाएगा के? म्हारे तो कोई चारा कोनी के। तो रहने दे, कोई बात कोनी। एक चारा कि भगवान पर छोड़ दे सब कुछ। इतनी भगवान पे छोड़ रखी। बस तो फिर आगे भी छोड़ दे। कौन से मंदिर में ना गई मैं, कौन से में माथा ना टेक्या मन्नै। मन्नै सारे बाजे बजा लिए, छोरा मेरा ना होया, मेरा मेरा के, तेरा भी ना होया। माफ कर दे सुनीता। इसका मतलब तू मन्नै बेटी ना मानती माँ। ले अर तू हाथ जोड़ के खड़ी हो जा। रहने दे। मैं कुछ ना कर पाई तेरे खातर। आज मन्नै अफसोस हो है, काश मेरा आरजू आरजू रह जाती। यो होता है ना, कम से कम ये दिन तो ना देखने पड़ें मन्नै। अरे कुण माँ न्यू चाहवै उसके बेटा रो ना। बेटी। चुप हो जाओ, मैं हूं ना, आ जाओ। मार दी उसने मैं जींदे। क्या? कड़ै जा है, कड़ै जा नहीं, कड़ै चालणा है, दो दो बैग पैक कर लिए? कितै ना चालणा, मैं अकेली जाऊंगी। वो मेरी पोस्टिंग होगी दिल्ली। अच्छा, बदली होगी तेरी? हाँ। ये तो बढ़िया बात है। फिर तो तू अकेली क्यों जागी? मैं भी तो चालूंगा तेरे गेली। तू कोन जा सकता? अरे वा सरकारी क्वार्टर मिलेंगे, वाए बात है, उड़ै तो हस्बैंड वाइफ जा सकै, ब्याह इब म्हारा होया कोनी है, अर मैं शुरू शुरू में इतना रिस्क ना ले सकती। बावली हो रही है के? मैं कित रहूंगा? मैं तो घर छोड़ के भी आ रहा हूँ तेरी खातर, और तू नू कह मैं रिस्क कोन ले सकती। मैं तेरी खातर इतना बड़ा रिस्क ले रखा रे। हाँ तो मैं ही अपनी नौकरी खातर खतरा ठा ल्यूं के तन्नै उड़ै ले जा कने? अच्छा, आज मेरे तै तन्नै नौकरी का खतरा हो गया? वाह महारानी, मन्नै तो बेरा कोन था तू यो रंग भी दिखा सकै है, हैं? मेरे ऊपर हाथ ठाया? मन्नै सुनीता मत लगा लिए। आई बात समझ में? वा तेरे थप्पड़ खा सकती होगी, मैं नहीं। दोबारा हाथ ठाण की गलती मत करिए। दोबारा हाथ ठाण की गलती? वाह, दिखा दिया आखिरी में तन्नै तेरा रंग। अरे मैं तो नू जाणू था, तू मेरी खातर बेरा ना के कर सकै है, अर मन्नै तेरी खातर तो बहुत कुछ करया है। के कर दिया तन्नै मेरे खातर बहुत कुछ? अरे माँ बाप, अपनी लुगाई, सब किमे छोड़ के आड़ै आ गया। मेरे खातर तो तू जब करे ना, जब अपने घर क्यां नै छोड़ के मेरी गेला ब्याह करे, पर ना तन्नै तो माँ बाप की खुशी खातर उस छोरी के खातर ब्याह करया ना, उसनै लेके आया ना। ब्याह तो करण खातर आया हूँ आड़ै, हैं? तो अच्छा, इब मैं दूज बर तै ब्याह करूंगी। जब टाइम था जब तो तन्नै ब्याह ना करया, जब तो घर क्यां की मर्जी के आगे मैं कुछ नहीं कर सकता। अरे रंग की बात, रंग तो तन्नै इब देख्या ना है। अगर आड़ै रहण लाग रहा ना, तो मेरी कमाई पर रहण लाग रहा है, कमांदा नहीं है कुछ भी। याद राख इस चीज नै। और उड़ै जाके नै मैं तमाशा ना बनाना चाहती किसी चीज का। तेरे तै आराम तै समझाई थी, पर ना, तू तो नू सोच रहा है ना कि अभी सुनीता की ढाला थप्पड़ खा लेगी, चुपचाप बैठ जागी, वा ज्यूकर रो पीट कर रह जाया करती, या भी नुए रह जागी। यो मर्दपणा है ना, उस पर दिखाइए, मेरे पे नहीं। मैं तेरी लुगाई कोनी, तन्नै याड़ै राख रही हूँ ना, यो ए तेरे पे बहुत बड़ा एहसान है, समझ गया? और हाँ, जिंदगी में कदे ना अपनी शकल मत दिखाइए मेरे तै। आगे तै हट ले। छूट गया होगा संदीप तेरा गरूर। अर मैं तो सोचा करता कि या सब किमे, अर वा मेरी खातर गलत सै। अर वा तो देवता लुगाई। मन्नै उस पे कितने जुल्म ठाए, कदे उसने उल्टा हाथ नहीं, जुबान कोन ठा के बात करी मेरे तै। अर या, इसने मेरे पे हाथ ठा दिया। अर मैं कसाई, उन्नै के के कही जांदा, कदे उसके मुंह तै उफ कोन लिकड़ी। अर इसने अपना रंग दिखा दिया। जो सही कहा करै दुनिया, जो माँ बाप ब्याह ल्यावैं, पसंद करके ल्यावैं, वो सही हो है। अपनी पसंद की तो ये खराब माटी होया करै। अर वा होगी संदीप, आज भी तेरे पे एक मौका है, जाके पाँव पकड़ ले, माँ के भी और उसके भी। जब माफ कर दें तो बहुत बढ़िया बात है, ना तो मेरी सजा तो या है कि मैं किते कुआ जोहड़ देख के डूब के मर जाऊं। पर चल संदीप। वे तो लेण भी कोनी आए। भाई नै इज्जत इसी कर दी ना उनकी। कोई बात नहीं। तू न्यू देख ना, उसकी तो इज्जत फिर भी उल्टी आ जाएगी। म्हारी गेल के हो रहा है? भाई तू? माँ। के लेण आया है इब? मतलब आप जाणो के हमने? घर पिछाण में आ गया था, किसे तै पूछा था? मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही। बहुत बड़ी गलती? आप तै गलती तो हो ना सकती, गलती तो मेरे तै हो रही है, माँ तै हो रही है। ना, मैं हूँ गलती का पुतला। पर तू लेण के आया है, मन्नै न्यू बता दे। आज मैं मेरी जिम्मेदारी लेण आया मैं। ये दो जोड़े हाथ, हम अपनी जिम्मेदारी ना अपना आप संभाल सकां। मैं तेरे पाँव पकड़ ना, मत पकड़। पूछ तो लो इसने कि जिम्मेदारी के हुआ है, क्यूकर निभाया करें, बेरा है घर परिवार क्यूकर चलाया करें। बेरा पाट गया, जिबे तो घर नै आया हूँ, मन्नै ज्ञान हो गया। अपने अपने हों और दूसरे दूसरे हों। ताड़ दिया के? हैं? तेरी घर बारण नै? माँ, जो आदमी अपने घर क्यां का ना होया, अपनी माँ का, भाण का, लुगाई का, उसने दूसरी क्यों राखेगी? उसमें इतनी अक्ल कोनी कि यो जिन्हें पाल्या पनोस्या उन्हें छोड़ के आ गया, तो तेरा तो लागे के था। माँ, मन्नै माँ, सुणे, मैं तेरे पां पकड़ूं। पां पकड़न तै हो के जागा? माँ। वो साल दे दे ना, जो इसने खराब करे हैं तेरे बाबत। वो दिन दे दे ना, जिसकी आंख्यां में पाणी ना सूख्या। कुछ तो उल्टा दे दे, हम कर देंगे माफ तन्ने, दे सका है किमे? इस तै आगे जिंदगी शुरू करेगा ना तू, जो इस तै पहलड़ी जिंदगी थी, वा उल्टी दे दे ना इसकी। वा तो मैं कोनी दे सकता। बस तो, पर जब तू वा ए उल्टी नहीं दे सकता। अगर इन्हें अपनी गलती की एहसास हो ही गया, तो कर दो माफ, कोई बात नहीं। बावली है तू। जब तू बेटी बनकर रह सके है मेरे धोरे, अपना कालजा इतना बड्डा कर सके है, अरे जो एक रांड खातर, सुथरी रांड खातर यो घर छोड़ कर जा सके है, तो के गारंटी है यो आगे ना जागा? माँ। जागा, पक्का जागा, क्योंकि है ना, कदे भी है ना, गिरगिट अपना रंग बदलना नहीं छोड़ा करे। और यो दुख तन्ने दोबारा होगा, फेर तेरे पर बर्दाश्त नहीं होगा और तू मरेगी। आज का बोल्या याद राख लिए। माँ, न्यू ना कहती। मैं माफी मांगण लाग रहा और मैं सुथरी ढाल राखूंगा। अगर तू भी मन्ने माफ कर दे। यो थारा आखिरी फैसला है नी कि इन्ने घर में ना राख सकते? मैं तो राखूं कोनी बाण, तेरा बड्डा कालजा है तो तू इसने लेके किते रह ले, मेरे कोई आपत्ति कोनी। तो राखूं मैं भी कोना। मैं तो माँ का मुंह तै सुणना चाहूँ थी, अरे थारा के फैसला है? इब थारा यो फैसला है तो मैं भी ना राखूं। इब जा उस दूसरी लुगाई धोरै, उस दिन गई जब तो जाणन तै ही रह गए थे, अब तू कौन है? तो आज मैं कहूँ हूँ कि तू कौन है? लिकड़ आड़े तै, देर ना करे, लिकड़ जा। तेरा याद सै ना, तन्ने उस दिन धक्के मरवावेगा के? बेबे, इसका कुछ भी याद कोन्या। इसका सब कुछ याद है माँ। इसने मेरे ते 1 मिनट लागी थी न्यू कहण में कि यो मेरा बाप का घर है, तेरा के है? आज कोनी इसका बाप का घर, आज कुकर गया यो एक थप्पड़ खा के? देख, तेरा आगा इसकी ओर तै हम माफी मांगां हां, कहवेगी तो बटेऊ के पां पकड़ावांगे। पर इब तू हमने संभालिए और हम तन्ने संभालांगे। चिंता और म्हारा कोई नहीं है। ठीक सै। और ठोकर लाग ली ना माँ, इब उसने यो घर दिख गया ना, तो इस घर में कोई इज्जत कोना उसकी। जो मेरी माँ की कदर ना कर सकता, उस आदमी की इस घर में कोई इज्जत कोना। मैं बेटा बन के रह सकती हूँ, मैं सेवा कर लूंगी थारी। भाभी, इब जो कुछ है ना, तू है मेरी माँ की। रोवे ना माँ, चुप हो जा। अंधेरा तो पहले था इस घर में, चांदणा तो आज होया है। आज थारे मन ने भी तसल्ली मिल रही है कि थारे मन में कोई भी उसके प्रति एक बात बता माँ, जिस लुगाई का आदमी मर जाए, वा भी तो रोवे है, वा भी तो अपना घर बसावे है। तो मैं न्यू सोच लूंगी कि मेरा मर गया। भीतर चलो।